बेरा ना, कुछ भी काम भेज दूँ, वो उसे में इतना टाइम ला देगी, बेरा ना कित रहगी। चलो, डांगर तो छां में बांध रखे हैं, पंखा भी चला रखा, पर वा रांड कित मरै है, उनने मेरे कति खून खा लिए। एक काम भेज दूँ, वो ए ना होवे। मीनू, आड़े है या? मैं इन्ने 1 घंटे टोहण लाग रही, एक काम भेज दो, उसे में इतना टाइम ला देगी। बिंदोले और गेर दूँ, फिर मेरा काम तो हो जाएगा, मैं चालूं फिर घरां। 1 घंटा होगा तन्ने, तू आड़ा काम लाग रही, आवाज कोनी सुणदी तन्ने? पागल हूँ मैं जो बोलण लाग रही 1 घंटे तै? आड़ा काम करे थी, अपने भाइयां ने रोवे थी तू, 1 घंटा होगा तन्ने। भाभी, काम करूँ थी अर मन्ने सुणी कोन्या। भाभी, एक बात कहूँ, चाहे तू मेरा दो मार लिया कर, पर मन्ने रांड मत कहा कर। रांड ना रांड नहीं कहूँ तो और के कहूँ? पैदा होंदे ही तू अपने माँ बाप ना खागी, ब्याह होंदे ही तू अपने लोग ना खागी, इब के तू हमना खा के मानेगी? भाभी, पैदा होती ए मेरे माँ बाप मर गए और ब्याह होती ए मेरा आदमी मर गया, तो इसमें मेरी के गलती है? या तो मालिक की मर्जी है, इसका आगे किसे की चाली है के? आड़ा बकवास करण लाग रही, वो घर का इतना काम पड़ा, कौन करेगा उन्हें? वो लत्ता का ढूर लाग रहा, उन्हें कौन तेरी माँ का लोग करेगा ऊपर तै आके? चुपचाप यो काम करके घर ना आ जा। जय हो तुलसी मैया, जय हो तुलसी मैया। हे तुलसी मैया, मेरे घर में हमेशा सुख शांति बनाए रखिए। जय हो, जय हो तुलसी मैया। भगतनी। हाँ। तेरी पूजा पाठ होगी हो तो हमने भी किमे चाह पानी बना के दे दे। बनाऊंगी, थोड़ी देर रुक जाओ। और वो कल ग्यास थी ना, तो जाती मका तुलसा में पानी देके जब अपना व्रत खोल लूंगी। दोफारा हो रहा है, इब ती हमने चाह नहीं ठा ली। तू हंडा इन भगवान तो सारे छका दिए, अर हम भूखे हंडा तड़क्या के। इसा के कर दिया मैंने, पानी तो दिया तुलसी में, बना दूंगी अब खाण का। के खाण का बना देगी, थोड़ी संभाल रख्या कर सारा की। नून तो वा माँ भी कहवै थी भाई, इब ती के खाण पीण का रोटी भी ना बनी है। कोई ना, इब बना दूंगी। अरे इतना टाइम कड़ा लगा तक आज ते बना दूंगी। ये पूजा पाठ ना थोड़ी सी कम करके और घर में ध्यान कर ले। फिर पूजा पाठ के गलत होवे है? और नु कहा करे, भगवान का नाम लेवे ना, सुख शांति बनी रहा करे। और तुलसा तो भी कितनी पवित्र होवे है। फिर मैं इस बात ने नाटदा कोन्या, पूजा भी कर ले और घर का काम भी कर ले। ठीक से, मैं कर दूंगी। ठीक है। काम। के बनाना आप ताई खाण का? मेरी ती चाह बना दे और माँ की रोटी बना दे। ठीक से, बना दूंगी मैं। घूमे। घूमे, आधा अखबार बांच लिया। के आ रहा से अखबार में? के है अखबार में तो ये आए जा किमे राजनीति की बात, किमे साधन चाल रहे हैं, लड़न भिड़न की बात, एक्सीडेंटां की बात, तमाशे नहीं बालकां में। बस थम बस की के वो कहा करें, जो बखत फूटने हो ना करम, उन्हें कोई नहीं बदल सकता। हम दूसरे ने तो कह दिया अखबार में पढ़ के, अक या गलती उसकी, या गलती उसकी। म्हारा प्रमोद तो कदे भी मोटरसाइकिल ने तेज ना चलाया करता, पर न्यू कहा करें, होनी ने कोई नहीं टाल सकता। चलो, प्रमोद की गलती ना, दूसरे की तो गलती हो सके है, हो सके अगला पी रहा हो, तेज गति से अगला भी हो। प्रमोद ठीक था, ये तो सही, लेकिन गलती पता नहीं कौन सी जगह से हो जाएगा। आ गया अभी साइड ते ही ऑर्डर दिया ही तो। बस मैं तो क्या मना कहूँ थी, फिर न्यू है कई बार होगी, हम भी न्यू बाट देखे थे, मैं कहा आप आ जाओ घूम फिर के। हाँ, बस या तने सही आदत पकड़ रखी है, घूम फिर लूँ और चाह साइड दे टाइम पे आ जाए मेरी। के करूँ, एकली बैठ के चाय पीने का तो मेरा भी जी ना करता। मैं भी नहीं सोचूं हाँ आपकी गेल दो घुट चाह की ले लूँ। ना, बिल्कुल ठीक से। तो बोड़िया तो ठीक कर जाओगी काम ना? हाँ, बोड़िया तो ठीक से। वो संस्कारी ही ज्यादा ही है बेचारी, पूजा पाठ में घणा ही ध्यान दे है। और तो सारी चीज ठीक से, उस मालिक की दया था, पर न्यू नहीं समझ में आती तो कौन सा पाप होया था हमारे ते, जो म्हारा भरे पूरे परिवार के, बेरा ना किसकी टोक लगी से। म्हारी खुशी देखी ना गई राम ते भी। परमात्मा जो कर राखे ना, न्यूए रहना पड़े है प्रमोद की माँ। आप तो कह दो सो, आपके तो सबर आ जा सै, बाहर लिकड़ जाओ हो, मैं कित जाऊं, मन्ने तो न्यू दिखे है। दोनों बहू होती घरां, दोनों बेटे बराबर में कमावे हैं। इब तो ऐसा हो रहा है जाणू तो एक बाजू ही टूट गई। तू घणी दिल पर ना लेके बैठे इस बात ने। देख, परमात्मा का नू नी बेरा कोड पर मौज कर दे। ठीक, प्रमोद गया सै, परमात्मा लाइन ला दे, आड़े बालकां की इसी मौज कर दे भैया, पूजा पाठ करे जाए या बढ़िया, और बालक हो जाएंगे। सब टाइम है ना, सारी चीजां ने भुला दिया। वा बात तो ठीक सै, पर चिंता तो एक और भी खावे है। वा प्रमोद आली बहू, वा क्यूकर भी न्यू ना मान रही, दूसरी जगह ब्याह द्यां। न्यू उनके घरां छोड़ रखी है कि भाई उसका क्यूकर मन बदल जावे और वो अपना घर बसा ले। जब तक उसका घर ना बसता, एक चिंता तो म्हारे सिर पर ही रहेगी। पर या बात तो तू ठीक कह है। अर चिंता के सै, न्यू लगा लो म्हारी भी जिम्मेवारी है। अगली के माँ बाप होते, अर तो न्यू था, अगले आप समझावे हैं कि बहू बना के ल्याए। उस दिन सिर पर हाथ धर के न्यू कही थी, बेटी सासू कोन्या, माँ सूं। इब न्यू समझ में नहीं आती, किस मुंह तै उसका सामना करूं, के कहूं उसने, क्यूकर डांटूं और क्यूकर मैं इस घर में रखूं। तेरी कोई गलती कोनी, तेरी सारी बातां ने मैं भी समझू हूँ, लेकिन परमात्मा जो राखे ना, नू रहना पड़े है। अर भाई, बेटी बना के राखी थी हमने, बेटी ए समझां हां इब भी भाई, ठीक है। तो ज्यूकर नसीब में लिख रखा है, भाई, नू ए होगा। म्हारे तो फूटे थे गैल गैल, बहू के भी फूट गए। ना न्यू बेरा होता, 6 महीने और छोरे का ब्याह ना करे, कम से कम उसके तो या कालमा ना लग गए। स्याणपत चाले है के मालिक आगे किते, हैं? इसी बात ना करे तू। ठीक सै। मीनू ए, के करण लाग रही बेबे? भाई, पीसणा करूंगी। क्यों दुखी हो रही है तू? भाई, पीसणा तो करणा ए सै, चून भी थोड़ा सा रह रहा है, डांगरां का दलिया भी खत्म हो लिया। रोटी राटी खाई है तन्ने तड़के आई? ना भाई, कित टाइम लग गया रोटी खाण का। आए मीनू, तेरी भाभी तन्ने दुखी तो ना राखे है? ना भाई, किसी बात करे है, भाभी तो दाऊ राखे मन्ने। आए मीनू बेबे, तेरी किस्मत ने तो मैं बदल नहीं सकता। कोई दुख हो तो मन्ने बेबे बता दिए। माँ गुजरे पाछे, बाबू गुजरे, तू मन्ने बहुत लाडां तै पाली थी। भाई, कोई दुख कोन्या, के दुख हो था मन्ने? मैं फिर बता दिए, तेरी भाभी भी दुखी राखे थी मन्ने। ना भाई, भाभी दुखी ना राखती, दाऊ राखे मन्ने सुथरी तरियां। अच्छा है। और भाई, तू ड्यूटी ना गया? बेबे, जाऊंगा ड्यूटी। वार ना हो रही तन्ने, टाइम नहीं, देख जाऊंगा, लेट की है, 12 बजे जाऊंगा। ठीक सै भाई। रोटी खा ली थी के? ना भाई, कित टाइम लग गया। चल, रोटी खा ले बेबे फिर। भाई, तू खा ले, मैं खा लूंगी। चल, मैं तो खा लूंगा, मैं भी जाऊंगा, चल तू भी खा ले। छोड़ दे काम ने, क्यों साबत दिन काम में लागी रहा रे। बस पीसणा कर लूं भाई, फिर मैं भी खाऊंगी, तू चाल इतने। चलो ठीक सै, आ जाइए। ठीक है भाई। बन गई के रोटी? हाँ, बन रही है। ला, बाबू की घाल दे पहला। घाल लो, पहले बाबू की घाल लो। आपकी भी घाल दूं के लगे? ना, पहला बाबू ने दे के आऊंगा, फिर खा लूंगा। ठीक सै तो। माँ ने भी दिए तो घाल गए। माँ तो इबे नाटै थी, कहूँ थी ना, मैं कहा रोटी खा लो, मैं बोली ना, इबे ना खाती। कोई ना, थोड़ी बार में खा लेगी। लो, चम्मच ले जाओ। खा ए लेते गेल गेल आप भी। ये बाबू ने दे आऊं पहला। ठीक सै तो। रोटी की बता दियो मन्ने और। अच्छा। बाबू, ले रोटी खा ले। लिया है भाई रोटी। और के? तन्ने खा ली के? ना, मैं खा लूंगा, पहले तू खा ले। भाई रविंद्र, खेत क्यार में भी जाया करे एक आधी बार। और बाबू, खेत बिना के सदा है। हाँ, मेरे पे घणे गेड़े नहीं मारे जाएंगे, संभाल लिए ठीक सै। कोई ना। बाड़ी का के ढंग है? बाड़ी तो बोई थी, दो राम नहीं बरस गया, तो वो तो खत्म है मान। मेरा पर बाजरा बो दे बे। बाजरा मैं न्यू सोच रहा था, बाजरा ही बोवांगे। बाजरा बो दे। ये तो खामखा खर्चा लग गया बस इस पे तो। ना, बाजरा बढ़िया हो जाएगा, कोई दिक्कत नहीं है। ये बाड़ी में तो पछेत होगी बे। हाँ, बाड़ी में तो पछेत खत्म है मान। बाजरा बो देंगे, और जिसमें धान लाणे हैं, उसके डोले डाले संवार लूंगा। हाँ, संवार ले, और नाली नूलियां दाम तैयार कर ले भाई, खेती कसम सेती। समझ गया। हाँ, और प्योद भी तड़का सांझ का प्योद बो देंगे। हाँ, प्योद बना ले, शाम ने बना लिए। बीज घर का बोवां के लेके आऊं इबके? ना ले, ये मेरा के है, अपना बीज सही नहीं बनता है, किमे न किमे अड़क बड़क आ गया है। एक आध बीज बाहर का भी जरूरी है। पछले तीसरा ही साल तो है जब ल्याए थे, दो बाजी तो घर का चल ले जागा। हाँ, एक आधी वैरायटी नई भी कर ले, के दिक्कत सै? वा बात ठीक है तेरी। बाकी जो घर है उसने 5-7 किलो वो बो देगा, आधे किल्ला में फालतू पड़ी रहेंगी। हाँ, न्यू हो जाएगा। मौसम इसा है, मन माना जल जा। अरे इतनी बुरी क्यों सोचा है, मालिक सब भली करेगा। प्योद बेच भी सके तू, बढ़िया प्योद तैयार हो, हाँ। बिक जाएंगी। जब वो तो एक आधे किल्ले की फालतू बना लेंगे, अपनी सदके तो बेच देंगे। और रोटी ले दूं के? ना, रोटी बतेरी है। पानी का गिलास ले दे। हाँ, पानी ले दे। ठीक है बाबू, मैं खेत कान जाया हूँ एक बार। रोटी खा लीजिए। हाँ, रोटी खा के जाऊंगा। तू खा के आराम कर लिए। ठीक। यो तो हो गया, रोटी खा ली। भाभी, भाभी, भाभी। के आफत आगी? भाभी, रोटी दे दे, भूख लाग रही है। रोटी दे दूं? यो काम होगा? हो गया भाभी, बस थोड़ा रह रहा, कर दूंगी। सारा दिन बस इसे काम में लागी रहिए, और कोई काम कोनी। घर का इतना काम पड़ा, वो कर ले न जाके। भाभी, काम तो सारा मन्ने ही करना है, मन्ने भूख लाग रही है, पहला रोटी दे दे, मैं रोटी खा लूंगी। ठीक सै, लाऊं हूँ रोटी। ले, ठोक ले। भाभी, और कुछ ना है रोटियां गैला खाण का? तू भी पूरी चटोरी हो रही है। रुक जा, लाऊं हूँ। ले, खा ले ने। भाभी, इसते के रोटी खाई जा? मन्ना खा ले फेर, खाणी हो तो खा ले, अर नी तो टाल मार दे। इके नखरे ना लिए दिए पड़दे। अरे, हद होगी भाई, ये तो गऊ गार में धस रही सै, के गजब कर रखा है। क्या होगा इनका, राम में जान। सारे तारे तार। करम राम। राम राम भाई। अरे पवन। हाँ काका, के कहो था? बेटा, मेरी बात सुन। हाँ काका, वैसे तो तू बहुत समझदार सै, लेकिन बेटा, मेरी सलाह से अपने घर पर भी ध्यान दे। बताओ काका, के हो गया ऐसा? हो ये गया कि घर में जो थारे छोरी सै, उसका बहुत बुरा हाल सै घर में। मीनू का? हाँ, उसकी दो आने की तो कदर नहीं। अच्छा। सारा दिन वो धंधा पीटे सै, दो रोटी तक उसको टाइम पर खाने की नहीं सै, मजदूर जितनी उसकी इज्जत नहीं सै। बेटा, तू तो श्याणा आदमी सै, अपनी घरवाली ने समझा और जिस तरह भी जो भी कर सकता है, पर उस छोरी का इतना तो कर के उसकी कदर। और ये मैं किसी की सुनी नहीं करा, मैंने तो अपनी आंखों से देखा था, मेरा तो खुद टांट में खुजली हुई सै यार, इसे भी घर हों सैं। थोड़ा सा ध्यान दे अपने घर। अब मन्ने तो बेरा ही ना थी इस बात की। बेटा, मन्ने बता दिया। क्यों, मन्ने बता दिया, इब तेरा काम सै अपने घर ने संभाल। जरूर काका, पूरा ध्यान रखूंगा। बहुत भुंडा हाल सै भाई। ठीक है काका। पूजा है, मीनू, गेर झाड़ू ने एक बार। के बात होगी भाई? तू बता बे, बात तो तू बताओगी। के बताऊं भाई, कुछ बात कोनी। ये बता बेबे, के बात होगी? भाई, बात के बताऊं तेरे आगे, भाभी है ना, मेरी गैल इसा व्यवहार राखै है, जणै तो मैं उसकी सौक हूँ, जणै मैं किमे हिस्सा बंटवाऊंगी उस धोरै। घर का सारा काम करूँ हूँ मैं, फेर भी हर चीज पै ताने टोंट मारती रहै है। अर कुछ भी हो, रोटी खाण की कह दूँ तो भी ताने कि यो काम कर लिया, वो कर लिया। मेरी गैल इसा व्यवहार राखै है, इसे तो दुश्मन भी ना राखै। अर भाई, मेरी माँ होती तो मन्नै छाती कै लावै, मेरे तै सौ सुख दुख की बूझै, अक बेटी तू ठीक सै ना सै, पर भाभी ये सब तो छोड़, मन्नै दुख और देण लाग रही है। भाई, इब मेरा आदमी मर गया तो इसमें मेरी ए गलती है के? या तो भगवान की माया है, इसनै कोई रोक सकै है? अर मैं उरै पड़ी हूँ तो मजबूरी में पड़ी हूँ, मन्नै शौक थोड़ी है अक मेरे मायका में आके पड़ी रहूँ। हाय लाडो, तन्नै मैं कत्ती ए मरया मारण लिया, तू मन्नै एक बात बतावै कम से कम। भाई, मेरी वजह तै कदे तेरा घर खराब ना हो जा, इस मारी मैं तेरे तै बताया ना करती। अर भाई, इब मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, मन्नै तो है ना, तू मेरे सासरे खंदा दे। हाय लाडो, तेरा सासरे में बच के रहा है? बता, तन्नै किसके सहारे भेजूं उड़ै? भाई, मेरे सासू सुसरे तो हैं, अर मैं उनकै नौकराणी बनकर रह लूंगी, घर का काम करके ना गुजारा कर लूंगी अपना। पर भाई, तो तू मन्नै भेज दे, मैं उरै कती तंग पा ली। ठीक है बेबे, जब तू न्यू राजी ना, मैं मौसा तै बात करूंगा। ठीक है भाई। चल मीनू बेबे, आराम कर ले, आजा। मैं न्यू सोचूं थी, आज तो रायता बना दियो, खीरियां का अर गंठियां का। बनाए दे, कई दिन हो गए। ये तेरा फोन बोल रहा है। सच में। फोन तो ये पवन का है। ठा नी, के कहे है? प्रमोद के साले का? हाँ। करिए बात। हेलो। हाँ भाई। नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक ठाक भाई, अपनी सुना, सब ठीक सै उड़ै? हाँ मौसा जी, आड़े भी सब ठीक है। मन्नै वो था, मीनू का जी कर रहा था आने का, कई बार कह ली, मैं उड़े छोड़ आया मन्ने। भाई, या तो बहुत बढ़िया बात सै, यो घर सै उसका। अच्छा, मीनू को था, मैं उसने भेज देते, रविंद्र ने ले जाता। हाँ, बिल्कुल, बतला लेंगे बेटा, जिसी थारी मर्जी वा म्हारी है, थारी रजा म्हारी रजा है। ठीक है मौसा जी, बतला के मैं उसने भेज दियो, रविंद्र ने ले जाएगा। ठीक है, ठीक है बेटा। क्या बात होगी? मीनू का जी कर रहा आड़ै आण नै, न्यू कह रहा। Our new कहता रविंद्र नै भेज दियो। वा कोन्या सुधरे। ये बालक सै सबसे, ये उसका जी करे तो फिर नाट ज्या मैं। ना, ना, नाटण की बात कोन्या। पर बात तो एक और सै। हाँ। ये वाए बात है, जब दूसरा को कुंवारा छोरा हो और तम ब्याह भी करवा दे, ये रविंद्र का बहू आ रही, ये के सोचेगी? या तो भागवान देख, तन्ने बतलानी पड़ेगी, जुकर तू, तेरी सलाह होगी ना, मैं तो उससे में राजी हूँ। नहीं, बात तो या ठीक सै, वो न्यू कहा करें, अक घर के दो छोरे क्यां खातर टोहे हैं, न्यू सोचा ना कि लेके मैं माड़ी बन जा, और तो दूसरे की पल्ला लगा दे, और इस बात में तो बुराई भी के है। पहले भी तो एक एक, दो दो, तीन तीन भी रह जाया करती। वा दूसरा टाइम था, ये वाला टाइम दूसरा है। फिर बाकी देख लिए तू बतला के, पूजा तै भी, रिश्ते भी। न्यू है, बुराई तो देख सै कोन्या, या तो परमात्मा के हाथ बात सै, को म्हारे तो सै कोन्या। बिल्कुल। हर जवानी सोचे है, अब मैं और किते घर कर लियो। अक इसमें हमने तो न्यू छोड़ी थी कि भाई ठीक हो के बालक दिमाग शांत हो जाएगा, कि मैं सोचेगी। मैं तो पूजा तै बात कर लूंगी, आप एक काम करियो। हाँ। रविंद्र ने समझाओ इस बारे में, न्यू कहा करें, बेटे ते तो बाप तो बात कर सके है। ठीक सै, मैं रविंद्र तै बात कर लूंगा, पूजा तै तू बात कर लिए। या बात कहो तो सही हो, न्यू कहा करें लुगाई की तो गुद्दी पाछे मत हो सै, पर म्हारी बहू में है ना, औरां ने देखे बहुत फर्क सै, वा दूसरे के दुख दर्द ने पूरा समझे सै। ठीक सै, तू बना ले रोटी, इतने में रमेश धोरै जा आऊँ एक बार खड़्या खड़्या। हाँ, जा आओ। फिर रविंद्र आ जाएगा, वो कर लूंगा बात उससे, हैं? टाइम तै आ जियो, कदे उड़े गया रहा है, अब 2 मिनट लाऊंगा उड़े मैं, ठीक है ना? कह के 2 मिनट जाओ हो, एक बार उधर बैठ गए ना, अत राम जाणे थारी कित कित की बात चालू हो जा सै। पर मिल लेंदी अगर जिंदगी का मेला है यो। ठीक हो या ते। इस दुनिया में तो जो चल्या जा है ना, वो तो फिर सपने में भी ना मिलता। बाबू। रविंद्र, कित जा है? बाबू, आड़े एक बार काम जा था। बैठ एक बार। के बात हुई बाबू? बात कुछ नहीं हुई भाई, न्यू है, मीनू ने ल्या तू एक बार। मीनू ने ल्याऊं? के बात, को फोन फान आया है? फोन आया था और वा राजी है ना बेटा। अच्छा। ठीक है। और उसका घर सही हुआ से, उसका आना चाहिए। और तू तो सोच विचार करिए इस बात पे, अपना खूट्टे पे बढ़िया रहा करे। बाबू, ले तो आऊंगा मैं, फिर उन्हें रखांगे किसके सहारे? सहारा? बेटा, तू रहा। बाबू, मैं समझा नहीं कुछ। बेटा, इसमें समझण की कोई घणी बड्डी जरूरत ना है। उसने अपना ठिकाना चाहिए, खूटा चाहिए। तू तैयार हो अपना आप में। पूजा ने तेरी माँ समझा दे। बाबू, फैसला तो बहुत घणा बड्डा है यो। फिर मन्ने के आज ती तेरी बात टाली है? बाबू, जो तन्ने ठीक लागे वो कर ले। बेटा रविंद्र, तेरे तै मन्ने या ही उम्मीद थी। अर परमात्मा की मर्जी से, न्यू नी बेरा कुण सी बाती ते दीवा लाग गया। ठीक है बाबू, तेरी या ही मर्जी है तो ले आऊंगा जाके मैं। बहुत बढ़िया। पूजा, कर लिया बेटा काम? लाग रही हूँ माँ, करूँ थी इसने साफ ना, रोटी राटी तो बना दी थी। मैं न्यू कहूँ थी, मन्ने तेरे तै कुछ बात करनी थी। बताओ। मीनू के भाई का फोन आया था। अच्छा, के कह थे? अर तन्ने तो बेरा ही सै, वा कितनी जिद्दी है। न्यू कहवै सै, अक और किते ना जाऊं, मैं तो इस्से घर में आऊंगी। माँ, बात तो उसकी ठीक है, पर इस घर में किसके सहारा आवेगी? बेरा ना जो घटना हो रही है। बेटी, उस बात ने तो हम भी समझे हैं, और उन्हें घरां खंदाण का बस यो ही कारण था। कम तै कम वो उनका जी बदली होवे है और किते ब्याह कर दे उनके घर के। पर के करें, वो तो न्यू कह सै, अक मैं तो इस्से घर में आऊंगी, चाहे मैं दुखी रहूं, चाहे सुखी रहूं, मन्ने तो याड़े रहना सै। माँ, के बताऊं, देख लो जो आपने ठीक लगे। बेटा, मन्ने ठीक के लगे सै, इब तो बात इसी है, अब कुछ तेरी मदद की जरूरत सै हमने। बताओ माँ, मैं के मदद कर सकूं? बेटी, बड्डे स्याणे न्यू कहा करें, अक बहू चाहवे ना, तो सारी बात हो जाया करें। देख, तम दोनों माणस हो, मिल बांट के खा लोगे ना, तो किमे ना फर्क पड़ता। उन्हें भी सहारा मिल जाएगा तेरा, और उसका भी घर बस जाएगा। तन्ने छोटी बाहण मिल जाएगी। के बात माँ, मैं समझी कोना। पूजा, अपनी छोटी बाहण समझ के ना उसने अपनी छाती के ला ले बेटी। मैं मानू हूँ, एक लुगाई खातर सबतै बड्डा फैसला हो यो। हाँ, सबके बंटवारा कर सके है, पर कदे भी अपने सुहाग ने नहीं बांट सकती। बेटी, मैं अपनी बेटी खातर, न्यू सोच ले, प्रमोद की आखिरी निशानी खातर तेरे आगे हाथ जोड़ू। माँ, हाथ ना जोड़ो, और मेरे आगे के हाथ जोड़ते अच्छे लागोगे? देख, आपने बेरा इस चीज का, बर्दाश्त करण की तो या चीज कोना, पर ठीक है, अगर उसके आड़े देखो ना, तो मेरा भी कालजा भरया हुआ है। कोई ना, आपने जो ठीक लागे ना, आप वो कर लो। इसी उसी बालक होती ना, तो मैं भी न्यू कह दूँ, चाहे किते जाओ, उन्हें सारी जिंदगी दुख दुख देखे हैं। अब देख, मैं सदा नहीं रहूंगी, सोच समझ के बात करिए। ऐसा ना हो कदे कल ने मेरी गेला कुछ हो जाए और तू उसके ठोकर मारे। वा दुखां की भरी पड़ी है बेचारी। किसी बात करो हो, जब फैसला ले लिया तो मेरे तै पहला वा है, मैं तो पाछे ही हूँ। बेटी, मैं तेरा एहसान जिंदगी भर नहीं भूलूंगी। ना माँ, माड़ा मन मत करे। ना माँ, रो मत ना, समझो। अर दुख तो ये पूरे परिवार पे पड़ रहा है अपने। पूजा, मन्नै भगवान तै बस एक शिकायत रहा करती, अक मेरे तै बेटी क्यों ना दी? पर मन्नै न्यू ना बेरा था अक मेरे तै बहुआं के रूप में बेटी ए देवेगा भगवान। ल्यो, खड़े हो ल्यो, के सोचो हो? जल्दी तै तैयार हो ल्यो और मेरी भाण नै लियाओ, मीनू नै। मीनू नै? हाँ। पूजा, तन्नै बेरा ना तू के कहण लाग रही है मन्नै? मन्नै सारा बेरा है, ठीक है? और इसमें गलत के है? भाण ए तो है मेरी। ये तेरा जिंदगी का सवाल है। आप इतनी टेंशन ना लो, और जब मैं खुश हूँ, फिर आपनै टेंशन लेने की क्या जरूरत है? आप ना बस फटाफट जल्दी तैयार हो जाओ, लेट होण लाग रहे हो। चलो ठीक है। ठीक है, तैयार हो जाओ जल्दी। देखियो जी, राखियो बेबे, ख्याल मारेगा। चिंता ना करो जी, बढ़िया ढाल राखां कती। यो ना, पहला आया, हमनै बेरा इस चीज की, पहला ही दुख बहुत हो रहा है इसमें। कोई ना, वो तो परमात्मा नै जो कर दी, कर दी। अच्छा, बैठो। सुन, बैठ। ठीक है मीनू। अच्छा जी, ठीक है। ये तो पड़ गई होगी तेरा शांति। आ गया रविंद्र? हाँ, आ गया बाबू। और सब ठीक ठाक सै ना? हाँ, सब ठीक थे। अरे सुणै के? ये बालक आगे, तार ले ना। आए, आ जाए पूजा। बाबू, मैं एक बार मोहित कान जागा हूँ। थोड़ा है जी। ठीक। आजा पूजा। ना जा रहा था। आजा बेटा। ये तो ठीक सै। ठीक है। ठीक सै माँ, क्यों माड़ा मन करै है? चल। अरे, अपनी खुशी है ना, उल्टी ए लौट आई। चल। खुश रह बेटा, पिछली बातां नै भूल गया, एक नए जीवन की नई शुरुआत कर, ले जा बोल। ठीक सै जी। ले बैठ जा बेटा। पूजा। हाँ माँ। जाके मैं खाण पीण का ल्या दे मीनू का। ठीक सै माँ, ल्याऊँ। बेटा, जितने तन्नै दुख देखणे थे ना, वे देख लिए। ये भूल जा उन सारी बातां नै। पर मौत हम किते तै ल्या नहीं सकते। पर न्यू सोच ले, अब जो कुछ सै तेरा इस घर में, इतना ही साझा है जितना प्रमोद की गेल्या आई थी जब से। ठीक है? चल, बैठ जा, अच्छे तै बैठ जा, ऊपर नै पैर करके। ठीक है, बैठ, मैं आऊँ। दीदी। हाँ? आपने मेरी खातर इतनी बड़ी कुर्बानी दी। कोई ना मीनू, और हाँ, तू मेरी दुराणी कोन्या, तू मेरी छोटी भाण है, और मेरे होते हुए ना तन्नै कोई चिंता करने की जरूरत कोन्या। ठीक है, तू सारी बातां छोड़ के आराम कर ले। ठीक है दीदी। के बात होगी? के बात होगी? कुछ ना होया। टेंशन सी में लागो। यो किसा धर्म संकट में फंस गया मैं। एक जेठ का और एक बहू का बाप बेटी आला नाता होया करे। अर आज वा मन्नै अपनी बीरबानी बनानी पड़ रही है। जब भाई जिंदा हुंदा तो यो दिन के देखना पड़ा हो आज। आप घणा मना सोचो, और कई बार हमने है ना इसा कदम उठाना पड़ा है जिसमें सारे घर के की भलाई होती हो, और आपने वो ही काम करा है। आपने तो अपना एक फर्ज निभाया है। पूजा, तेरै सच में इस बात का कोई फर्क ना पड़ रहा है? ये फर्क गेरे तो होगा के, जब पूरे परिवार की भलाई इस समय है, पर मेरा फर्क पड़े तो के हो है? चलो, मीनू, बाट देखां आपकी।